ए देखुछ ना आम कोलरे केमिति संतानटे जन्म हो जारिछि। अरे खर्जी कहबा ए दुनिया जहाँ कहले मध्य ए दुनिया रे कथा कम मथा पाती सही नेबा काईकि जानिछ काईकि ना आम दी जन गौरसरु संतानटे प्राप्ति होती सत किंतु खर्जी कहबी आज जे आम दी जनकर विवाह आयोजन हेनी सीना सत किंतु से प्रतीक हिसाब से ए मो खुना पुअटे मो कलर जन्म नहीं सारी कलावती अरे दुनिया पछे जहा कहो अरे दुनिया समस्ते आमको घृणा करंतु हेले तबे हेउ छबो प्रेमिका आज आम दुहिंक विवाह नहीं पर मध्य आमर उरसरे गोटे छुआ जन्म होइछि। ए कलावती ए होछि आम कली जालो ए होछि आम हृदय स्पंदन ए होछि आम दुनिया। हेलो अब ये छुआटा होछि अब दी जणक परिचय एथिरे मन दुख करिबा काईकी ठीक होछि आपण एथिरे हम काईकी मन उडा करिबा काईकी ना भाग्य नरिस नाम साथरे एमिति दुखी न दरिद्र करि देछि सत किंतु आज दुनिया गामे खुला कथर बिहंग नाची उठी कहिछि बा तोरे जानि छ हाल कलावती ये होछि आम पाई कोठी बर्धन संपत्ति। हेलो कलावती प्रियतम ए होछि अब एकई रो वाला ऋषि सोना आउ जानिछ कहिरा ए दुनिया गरे निंदा जबर सुनिकी मध्य मु ना कहा कथा को मन धरिकी तमको भल पाई बसिली आ तुम स्नेह ममता आदर एमती मत टाणी नहीं गला छे ए दुनिया सब दुख कष्ट को भूली छई तुमरी पाखरे मु शरण पड़ई मो भल पाइबाकू पाँच उपरे पाँच चढ़े सारी किंतु जानिनी प्रियतम एमती कौ दिन आमर शेष पाँच मध्य गतिविधि करिबु से कथा मु अझै जानी पारिली ए प्रियतमा हाँ प्रिय जबारु एमिति मन दुख करिबनिलो आबे सिना पाइनु हेले भल पाइथिबा संतक परा सेटा धीरे मन दुख करुछ काहेके बोपरा अछि ना सेदिनै परा मु हसी हसी म मन को बीते जाउछि। प्रियतम गोटी कथा काहे जानि छ हमको सिना अनेक लोक अनेक कथा कहले बोली कि आमे राज्य रे परित्याग होइकि अन्य राज्य मार्गे गमन करूछु किंतु एठी तो अनेक अर्थश्रम करि सारिलुनी आपण जानि परछथि बुझी जानि छिलो प्रिय काहे ना मु जने कोन छरे मा मो पाखरे शक्ति नाही मु आगो किछि समय अतिक्रमण करिबा पाई तेने तुम पाखरे मोर गठी आली अब से ओले दिला कोन जानि छ प्रिय अरे नहीं तब क्षमारे भी विराट बड़ा किसी अभिप्राय रखिछथि बोली मनौना करिबनी किंतु तुम पाखरे मु क्षमारे भी कहबा पई चाहू नथिली किंतु कहबा पई बाध्य हेउछि कहबो ना ए धन सुन मु अनेक दूर पथ श्रम कला परे मते ना अनेक क्षुधा हेउछि किछि खाइबाने अन्न किछि नै किंतु मो पाए कोठी के पानी टोपे नै गियास ए प्रिय हां प्रिय तबे पुरी चली बापनार थपकी पड़िबो हां तुमको तृषा लागुथिबो आ तुमको भोक होथिबो मो पुरी से व्यवस्था करि पारिबे रे ए प्रिय हां
ହାତରେ କଡ଼ି କଉଡ଼ିଟାଏ ନଥିଲେ କ'ଣ ହେଲା ତମ ପ୍ରେମିକ ପରା ଅଛି এই বাদল ছোটায় ଅଛି লো প্রিয়ে তবে বাদল উপরে ভরসা করো তবে কিছু ক্ষণ এটি বিশ্রাম কর তম পাইবো খাইবা নেকি আসুছিল প্রিয়ে ঠিক আছে তাহলে তবে না জমারে বি কষ্ট করিবনি আরে এতে সহজ হচ্ছে ମୋ ପାଇଁ କିଛି ନହେଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ପାଣି ଟୋପା ଆଣିଲେ ବି ସେ ପାଣି ଟୋପା ଗୋଲାବତୀ ତମେ ଯଦି କିଛି ନ ଖାଇବ ତାହେଲେ ଆମ ଜନ୍ମିତ ଶିଶୁ କେମିତି ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ହେଇ ବଢିବ ତମେ କିଛି ଚିନ୍ତା କର ନା এই କିଛି କ୍ଷଣ ପାଇଁ ଏଇଠି ଆପଣ ବିଶ୍ରାମ କରନ୍ତୁ ଠିକ ଅଛି ଗୋଲାବତୀ ମୁଁ ଏଇନେ ଗଲି ଆଉ ଏଇନେ ଆସିଲି ଠିକ ଅଛି ବୁଝିଲ ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଅସଲ ଗୋଲାବତୀ ତମେ ଏଇଠି କିଛି କ୍ଷଣ ବିଶ୍ରାମ କର ମୁଁ ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଉଛି ଆଉ ତମ ପାଣି ଖାଇବାର ବନ୍ଦ ବ୍ୟବସ୍ଥା କରିକି ନେଇକି ଆସୁଛି ଅସଲ ଗୋଲାବତୀ ହ୍ୟାଲୋ ଏ ଧନ ଦେଖ ଏଠି ମୁଁ ଏକୁଟି ଅଛି ଆରେ ତୁମେ ପୁରା ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ମୁଁ ନା ତୁମକୁ ଆରେ କ୍ଷଣକ ପାଇବି ଛାଡ଼ିକି ସମରି ବି ରହିପାରେନି ଆଉ ଯଦି କ୍ଷଣକ ପାଇବି ତୁମ ଅଧାଇତ ଆଗରୁ ମୁଁ ଦୂରକୁ ଦୂର ଚାଲିଛେ କେମିତି ଲାଗେ ମୋତେ ଜାଣିଛ ସତେ ଯେମିତି କି ମୋ ଆଖିରେ ଅନ୍ଧା ପୁଟିଲି ବାନ୍ଧିଲା ବୋଲି ଏପଟେ ସେପଟେ ଖୋଜି ବୁଲୁଥାଏ ଗୋଲାବତୀ ତମେ କ'ଣ ଭାବୁଛ ତମ ପ୍ରେମିକ ବାଦଲଟା ତମକୁ ଛାଡ଼ି କ'ଣ ବଞ୍ଚିବାରେ ଆଉ ପୁରା ଆମ ଜନ୍ମିତ ଶିଶୁ ଅଛି ତମେ ଚିନ୍ତା କରନି ଲୋ এইটি কিছু ক্ষণ বিশ্রাম কর ওইনে গলি ওইনে আসি ঠিক আছে আসল গোলাবতী শীঘ্র মোবাইল ফোন নিয়ে এসো ঠিক আছে যদি তোরি ছুয়া তাহলে তো শঙ্খা সিন্দুর কাহিবে আবে তো মঙ্গলসূত্র কাহে যাহা জনা পড়ুছি তো গোটাଏ পিলা চোরণী ଆପଣ ସେମିତି କହୁଥିଲେ ନା ଛୁଆମାନେ ସେମିତି କିଛି ବି କରିନି ମୁଁ ଏ ଛୁଆଟା ହେଉଛି ମୋର ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ আবে ছুয়াটা যদি চোর এ ছুয়ার বাপা কিয়ে ছুয়ার বাপা কিয়ে আরে আপনি এই কথা মতে পচারুଛନ୍ତି এ কেমিতি সম্ভব প্রশ্নবাচী করছে আপন মতে তো মথার সিন্দুর নাই হাতর শঙ্খা নাই গলার মঙ্গলসূত্র নাই এ ছুয়া কেমিতি তোর হেলা বে বাবু আপন থরে বুঝিবা পাই চেষ্টা করন্তু তো আপনার কহা তথ্য উচিত হইপারে মো মথারে সিন্দুর টোপ নাই সত মো গলার মঙ্গলসূত্র নাই সত
କିନ୍ତୁ ଏମିତି ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ ଛନ୍ଦି ହେଇଯାଇକି ଏ ଛୁଆଟା କେବଳ ମୋ ଔରସରେ ଜନ୍ମ ହେଇଛି। ନାଇଁ ବାବୁ, ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି। ଏ ଛୁଆଟା ମୋର। ମିଛ କହିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନା। ମୁଁ ଛୁଆ ଚୋରଣୀ ବାବୁ। ଛୁଆ ଚୋରଣୀ ନାଇଁ ବାବୁ, ଏ ଆମର ରାଜ୍ୟରେ ଏମିତି ଅନେକ ଛୁଆ ଚୋର ଚୋରଣୀ ବୁଲୁଛନ୍ତି, ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଚୋରେଇକି ନେଇ ଯାଉଛନ୍ତି। ତୁ ବି ଗୋଟାଏ ଝିଅ ତ ଏ କହ ଘର ଛୁଆ ଉଠେଇକି ଆଣିଛୁ କହ ବେ। ନାଇଁ ବାବୁ, ଏ ଛୁଆଟି ମୋର। ଏ ଛୁଆଟି ମୋର, ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ। ଏ ଛୁଆଟି ମୋର। ଆପଣ ଏମିତି ପ୍ରଭୁ ଜାଣନ୍ତି। ଆବେ ଛୁଆଟା ଯଦି ତୋର, ମୁଁ କହିଲି ନା ଏ ଛୁଆର ବାପା କିଏ? ନା ତ କହିପାରୁନୁ। ଛୁଆଟା କେମିତି ତୋର ହେଲା? ଆବେ ସଧବାରୀ ଛୁଆ ଜନ୍ମ କରେ, କୁଆରୀ କନ୍ୟା ନୁହେଁ ବେ। ତୁ ଗୋଟାଏ କୁଆରୀ କନ୍ୟା, ତୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ନାହିଁ, ଗଳାରେ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ନାହିଁ, ହାତରେ ଶଙ୍ଖା ନାହିଁ। ତୁ କେମିତି ଛୁଆର ମା ହେଇପାରିବୁ? ଏବେ କହ, ଆ ଘରୁ ଏ ଛୁଆଟା ଚୋରି କରି ଆଣି